भए गेलै, भए गेलियै, आइयो लेट भए गेलियै। जुत्ता कहाँ धरलकै, नहि धरलकै। डेली हम घरमे खोलि कऽ धरै छियै, जुत्ता गुम हो जाइ छै। घरमे तऽ नहि धरि देने छी, इन्हो नहि छै, कहाँ छै अब बता, कहाँ धरलकै? अरे कन्ने गेल रे? अरे नहि सुनै छै रे? हाँ, की हेलो? अरे जुत्ता कहाँ रखलन से जुत्ता निकाल ना, हमे जेबे जल्दी कमो पर। कहाँ हम खोली के धरे से हमही जानै छी। अरे दिल्ली पंजाब में खोली के नहीं ने धरे छियै, घर में ने कन्ने खोली के धरने हेबे। जल्दी से खोजी के ला, हमरा यहाँ लेट हो रहल छी। खोजिला अपने से, हमरा पास टाइम नहीं छै। हाँ हाँ, खोजबे नहीं तब हमे तऽ लेबर बनर छियै, इएह काम बचलो छै। जूता खोजिए, मौजा खोजिए, शर्ट खोजिए, पैंट खोजिए, झोला झपटा सब चीज हमही खोजिए। तू खाली कुर्सी लगा के आराम से बैठ। हाँ, बैठबे ने तब बैठबे करबे हम। हाँ, तब एक काम कर ने, काल से घरक सब काम काज हमही करे छियो, तो या तोरा बेटा 10 बजे तक सूत घरम, समझ ना? घरम लेबर बनर छबे कर ले हैं, लेबर बनर का काम कौन हैं? लेबर लेबर करी के लेबर के बेइज्जती नहीं करो। लेबर बनर ने काम नहीं करता तो ई सब काम धर ले रही। हमरा देवी जी, हमरा से गलती भए गेलै, गलती भए गेलै देवी जी, तोरा गोरो लागै छियौ, गोरो लागै छियौ। नमस्कार नमस्कार, श्री श्री 108 चमकी देवी के सुपुत्र श्री चिल्लर मारा कुमार, नमस्कार। अरे पापा। अरे पापा, वाह, बाप तोरा रे भए गेलो हैं, वाह क्या बात। हमरा बेटा कते संस्कारी भए गेलै हैं, बाप का रे कहै छै। अरे पापा, नींद से कखनी जागलो बेटा हैं, कखनी जागलो? अरे बाबा, स्कूल में ठंडी के छुट्टी छै, डीएम ने स्कूल बंद करले छै। ए चिल्लर मारा रे, बाप का सिखबै छै रे, डीएम ने स्कूल का छुट्टी नहीं करना छै, परीक्षा थोड़े कैंसिल करना छै रे हैं। अगला महीना परीक्षा आबै वाला छौ, कुछ सोचले छै हैं, सोचले छै रे चिल्लर मारा? पप्पा उठी जेबै, कनिटा सुते ने दो, ठंडा खूबे छै। हाँ हाँ, तबे की दुनिया भर के ठंडा तोड़े लागे छौ कि तोरा माय हक लागे छौ? हमरा सबके ठंडा लागे छै जे बिहाने उठे छियै, काम पर जाइ छियै, काम करी के आबै छियै, हमरा सबके ठंडा नहीं लागे छै। तोरा सनी जुकना नहीं है ने, 20 बजे तक रजाई तरी घुसियल रह छी, एगो तो आ एगो हे उन्ने। हला जुत्ता मिललो? जुत्ता गर्मी में ले जेबै, जुत्ता गर्मी में ले जेबै। जब गर्मी में टपर टपर पसीना चुए लगतै ने, वही में पाव जुकना भरी लेबै आ धरी देबै पानी पिए ले। ई मर्दाना कतो समझा लेकिन कहियो इज्जत से नहीं बात करतो। अरे देवी महारानी, महारानी माफ कर दे, माफ कर दो हमरा, माफ कर दो। ई महारानी के चरण में सात दंड दंड दंड, माफ कर, माफ, माफ कर, माफ कर। केना गेलै हौ? ई की करै छौ? कुछो करिए तोरा ओइसे मतलब? मौगी के प्रणाम करै ने रहो। हो, ई सब सब बैगरम है। हमरा से निकल तऽ मौगी के प्रणाम नहि करै छै। हमरा यहाँ होइ छै, हमरा यहाँ के रिवाज छिकै, समझल ने हैं? हमरा बाप ने हमरा माइक छुए रहे, हमरा दादा ने हमरा दादी के छुए रहे, हम एकरो छुए छियै और हमरा छोड़बा अपनो केने नहीं छुए छै। नहीं नहीं, महिला के इज्जत करना चाहिए, बात सही छै। सुबह सुबह उठी प्रणाम करना चाहिए, अच्छा रहे। इज्जत प्रतिष्ठा हमरा सब पता छै, तो बोल की एलो छै करल यहाँ? ओ ना ना, जा रही कुटमैती, तनटा जुत्ता दे देथियो। हलान इहा जुत्ता ले ले। ई जुत्ता केना दे देबे ओकरा? एक तऽ हम अपने ही यहाँ जुत्ता कारण लड़ाई हो रहल छै, तू ऊपर से एला जुत्ता मांगे ले। हमे काम करे कोन चीज में पिनी के चल निकल, घर नहीं छै यहाँ। कथी लेबो के लिए भी भूख मरा लगो। झूठो मूठो चला आबै छै दोसरा घर में ताका झाकी करे ले। पापा। हैं? अरे बाप रे, राजकुमार उठी गेलै। हटो हटो हटो, सब पीछू हो जा, पीछू हो जा। बाप रे, उठी गेलो, जय महाराज। डीएम ने छुट्टी कर ले छै स्कूली में जा। डीएम ने तऽ खाली स्कूल बंद कर ले, कोचिंग सब तऽ खुलले छै। की? आब मार खा ले। तो जो घर तंटा जोते, तो जो घर, तो जो घर। इने जा।